क्यों भाई, टेंशन आज महंगाई के टाइम में सबके बॉदरेशन सै, किसे नै क्याहें की अर किसे नै क्याहें की। सबतै बड्डी टेंशन तो मोबाइल फोन है, या बढ़िया चीज भी है। पर कितनी ए बढ़िया जगह आदमी बैठा हो, सत्संग में बैठा हो, भजन रागनियां में बैठा हो, घंटी बाजेगी, घंटी बाजते काढ के फोन कान कै लावैगा, कहेगा, "हेलो, हेलो," करते आगे तै आवाज आवेगी, "कित गड्ढे है, ये टिकट सीळे हो गए, कोडाणा ठोकेगा ही नान के।" घणकरे भाई तो अपणे बहुआं के नंबरां के टेंशन ले करे हैं, घंटी बाजे जा सै। पर एक आधा तो इसा आ गया है, प्रोग्राम शुरू होण दे अर वो त्योड़ी गेर के बैठेगा। त्योड़ी ए ना खोलना चाहे, बोल दिया है, जाणू सारे गाम का काम इसे के सहारा चाल रहा है, इतना बोझ रखेगा दिमाग पे। अर कितनी ए बढ़िया बात कह ले, हंसण की कह ले, त्योड़ी गेरे अगले कानी न्यू मुंह करके लखावैगा, जाणू आंच आगे बैठा है। हंसे ना गुदगुदी करे ते भी। म्हारे गाम में एक, मैं बोला, "हरामजादे, निरी भूंड करे है, नरक में जागा।" सुण के चल्या गया। अगले दिन फेर फेट्या, "दादा राम राम।" राम का कुछ गौर करी, "नरक में जागा, माड़ा सुथरे काम करया कर।" न्यू बोल्या, "दादा कोन्या।" मैं क्यों? "अक रात नै वो मेरे साथी जब मर रहे ना पहले, उन तै बात हुई थी सपने में।" बोल्या, "के?" बोल्या, "न्यू कह थे, ए भाई, तेरा जी करे जो कर, नरक में जगह ना, हाँ, मोटड़ियां पे बैठे। हाँ, कुछ करे जा।" तो ये बचण का अपणा काढ ले हैं भाई। वो एक लाला जी नै चौधरी साहब नाम ऐसा भी दुकान कर ली, दुकान कर ली। फिर तड़के लाला जी आवे, अर बेचारा खोल के दुकान धूप बत्ती करके, अर जब झाड़ू काढण लागे, सफाई करण लागे, वो चौधरी स्यामी खड़ा होके धर के ढूंढ्या बात, न्यू कहे, "लाला जी, दे दी बुहारी?" लाला जी के तड़के तड़के बड़ा छो उठे, "यार, क्यूकर बकवास कर रहा है यो?" अर जब सांझ के दुकान बढ़ा के चाले, जब फिर टारे, "लाला जी, बेड़ दिया ताला?" लाला जी बड़ा छो उठ्या। लाला जी के वो एक 5 किलो का बाट थ्या गया लाला जी के, वो मार्या चौधरी के गोडे पे, वो हल्का लग गया लाला जी तै ना, कुछ ना गोली। इब बाट मारते चौधरी के एक 2 किलो का थ्या गया, अर वो चौधरी नै लाला जी के गोडे पे मार्या 2 किलो का, वो तो डाकी था ना, करोड़ों लग गया। अरे लाला जी बोले, "अरे मर गया रे, अरे मर गया रे, मार दिया रे।" अर जब घणी बार होली ना लोमते ने, जब चौधरी कहे, "ओ, क्यों साका तार रहा है, 3 किलो फालतू मार रहा है, फिर भी रोवै।" तो वो एक बार एक की बीरबानी कत्ती उल्टी चालै। वो न्यू कह ना, "अरे रोटी बणा ले।" बोली, "कोई ना बणाऊं।" "क्यों?" "खिचड़ी बणाऊंगी।" अरे बोल्या, "साग बणा ले।" "कोई ना बणाऊं।" "क्यों?" "दाल बणाऊंगी।" अरे बोल्या, "जब दाल बणा ले।" "कोई ना बणाऊं, चटनी बणाऊंगी।" मतलब वो जो कुछ कहे उस तै उल्टी पड़े। बड़े चाले होए, टेम बीतता गया, एक दिन इसा मौका सध्या, भगवान के इसे करणे, हरिद्वार नहाण चले गए। आज उड़ै हर की पैड़ी पर नहाण खातर तैयार हो लिए ना, जब न्यू बोला बीरबानी तै के भागवान, तन्नै कहणा तो मेरा मानना नहीं, पर आज तो मान ले के आज तू इस पुल पे तै गंगा जी में मत कूदिए। बोली, "कूदूं।" अर चढ़ के पुल पर डांक ठोक दी गंगा जी में। बहगी, डूबगी, गोताखोर बुला लिए, गोताखोर बुला लिए, वो कनखल ताहीं टोया है, पाइए ना, वो जो पहले की डूब रही थी दो चार दिन, वो पागी, वा ना पाई। तो वो तो दुखी हो गए बेचारे, आगे हाथ जोड़ के ने बोले, "भाई रे, हम तो छक लिए, वो पहलड़ी पागी, तेरे आली ना पाई।" बोल्या, "किंग टोई थी भाई?" बोल्या, "कनखल ताहीं टोया है।" अरे बोल्या, "यो है तो चाला कर दिया।" बोल्या, क्यों? अरे बोल्या, हरामजादी उल्टी चाल्या करती ऋषिकेश कान्या तो। भाई जिक्र करा था ब्याह का, ब्याह आली तो न्यू है दिनेश भाई, वो भजन में नहीं था। बोला, जोड़ी का बर पाया कोन्या, मोटी बीमारी है। चाहे तो ब्याह करे नी, करे जे फिर जोड़ी का बर हो। वह तीन साथी थे, उम्र तो ढल के ब्याह होया ए कोनी। अर तीनों के करें, सांझ ना अपने तमाखू पीवें सिगरेट में भर के। हाँ जी, सुनो प्रेम से। तीनों अपने सिगरेट में भर के तमाखू पीवें अर मगन रहे तीनों। और सबतै छोटा था, उसने के करया, वो था थोड़े पीसे आला, उसने जुगाड़ हा लाकर दरभंगा एक्सप्रेस, दरभंगा जाके 52,000 की मोल ले आया। 52,000 की मोल ले आया, अपने उन दो साथियां का साथ छोड़ दिया। बोला, भाई हम तो गृहस्थी बसावांगे, अपना घर बार बसावांगे, थारा में तो नशा है और कुछ नहीं। जी। एक साल अपना ठीक तान बाजी, फिर उनकी आपस में लाग गी लड़ाई होण। इब वा तो बोले, ए बबुआ, उसका क्या ना समझ में आवे। ओ ठेठ हरियाणा का देसी लासी पीणी आदमी। उनकी खटपट होगी, आपस में जूता बाज गया, न्यू बोला, ले हम भी तेरा गैल रहेंगे नहीं भाई। हेलो। अर वह दोनों उनका वही काम, उसके जो मित्र थे सिगरेट भरें अर पीवें, मगन रहें राम के नाम ली। अर वो एक साल में उन धोरै गया, ढीला मुंह कर रहा, करड़ा परेशान हो रहा, तंग हो रहा जमा। अर वह दोनों मगन हांसे आपस में, बोल्या, अरे न्यू लागे मने तो कदे लालू चलता आवे दिखे है। हाँ बोल्या, वो दूसरा छोटा बोल्या, बिचला बोल्या, लागे तो लालू बरगा है। हेलो। फिर साल हो गया उसने तो के लेण आवे था। बोल्या, ना, हेलो। लालू है बोल्या। Hello, hello. आया बोल्या, आइए रे लालू। बोल्या, हाँ भाई। किसा परेशान सा हो रहा भाई? बोल्या, यार परेशानी की के बताऊं था, भीड़ पड़ी में मित्र प्यारे काम आऊं भाई। भाई, बहू बेचूं। दोनों देखें, तेरी बेटी का बहू, के बात है? बोल्या, ना, कोनी तान सी बैठी अर तंग हो लिया भाई, कलेश होण लग गया। जी उतर गया मेरा, को जी लागदा नी गृहस्थी में, आपां तो भाई बेचांगे बहू ने। ओ बिचला बोल्या, बोल्या, के मांगे? बोल्या, 52 की ल्याया था भाई, एक साल हमने रहंदे भी हो गए। अरे भाई, तेरा खातर डिस्काउंट है 5,000 का, तो न्यू करिए 47,000 रुपये दे दिए। अर ओ बिचला न्यू कहा, ना भाई, मेरे यार इतनी महंगी, 40 दूंगा। लालू 47 मांगे, अर ओ बिचला 40 दे। उनका आपस में खेंचा ताणी होगी। बोल्या, ना भाई, 47 लूंगा। बोल्या, ना भाई, 40 दूंगा। जीतू मास्टर जी, आपस में तनाजा हो गया। और वो बड़ा था नी जो सा, वो अपने बैठा बैठा सिगरेट भरे, सिगरेट भरे, उसने सिगरेट भर कर घूंट मारी। ओ था बड़ा कड़वा तमाखू, तेज था, एकदम टन दे ही बोल्या सिर में। ओ बोल्या, लालू, के रोला कर रहे हो? बोल्या, क्यों माहौल खराब कर क्या, के बात? बोल्या, यार के बताऊं बड्डे, बहू ल्याया था 52 की, अर मैं 47 मांगू, यू 40 दे है। ने बोल्या, तो यार गलत माणस तै टकरा गया, तो उरा ना बात करने, उरा आ मेरे धोरै। ओ लालू बड्डा धोरै गया, बोल्या, मेरी बात सुन भाई। के? बोल्या, रुपये दूंगा 60,000। लालू का भी एकदम त्योर पाट्या, बोल्या, सीधे 60? बोल्या, रुपये दूंगा 60,000, फिर मोड़ बांध के थारा आऊंगा। तो मन्नै के गलत कही है चुटकुला के, बताए दियो। अनिल रांडा और लालू रांडा, 500-500 का आशीर्वाद दे। मखा वा बुड्ढे आली बात सै, रेल नई नई नहीं चाली थी। बुड्ढे नई धोती कुर्ता गाइड के नी बोल्या, साधन चाल गए भाई, हम भी सवारी करके देखेंगे रेल की, टेशन कड़ भाज लिया। यो रेल का टाइम हो रहा, बुड्ढे ने तो बेरा नहीं, भाज के जैसे ही पहली पैड़ी पां धरया, रेल ने सीटी देनी थी टाइम पे, पां धरते रेल ने सीटी दे दी, बुड्ढा घबरा गया, उल्टा ही उतर गया। अर माथा हाथ लाग लिया, मेरे बोझ मान की देश चढ़ रहा। वे बाणिया तो है ना, 52 बुद्धि बाणिया। और एक बार अपने देसी दो पक्के यार, रतन अर रामफल, अर रोज कट्ठे दारू पीवे, पुराणे बखत। अर एक दिन खेतां में बैठे बैठे पीवें, अर वा रेल जाती दिखो ना रतन, न्यू बोले, "हाँ रामफल।" न्यू बोले, "भाई या रेल अपणा गाम का गोरे का जा सै।" न्यू बोले, "जा सै।" "यार आपां कदे रेल में भी ना बैठे यार, रेल की तो सवारी कर लिए, के मैं घूंट ले रहे।" न्यू बोला, "ठीक है, न्यू ए मर जाएंगे, चाल रेल की सवारी करेंगे।" एक एक अद्धा बैठा रे, रेल में चढ़ गए, पाँच सात, पाँच चार कोस रेल चाली तो फेर वो रामफल देखे है, उड़ै चैन दिखो न। न्यू बोला, "रे यो के लिख राख्या है आड़ै?" रतन देख के न्यू बोला, "न्यू लिख राख्या है, चैन के खेंचने से रेल रुकती है।" रामफल हंस के न्यू बोला, "वाह रतन, यो काम तो कर दे। काल नै बेटे पोते न्यू कहेंगे, म्हारे दादा नै रेल भी रोक राखी है भाई, यो काम कर दे काम नै।" अर सलाह मिला कर दोनों लटक गए चैन के। कूं, कूं, कूं करके रेल थम गई। फेर वो रतन न्यू बोला, "खेंच ते दी, समस्या और आओगी, और भी लिख राख्या सै।" "के लिख राख्या सै?" "बिना कारण चैन खेंची तो 150 रुपया का दंड सै, के मैं ले रहा सै तू?" उन देख्या, न्यू बोला, "मेरे पै 20," रतन न्यू बोला, "मेरे पै 50, ये तो 70 रुपये बने, रुपये 150 चाहिएंगे।" दारू पिए रहे थे, वो श्यामी लाला जी बैठा सीट पर, न्यू बोला, "रतन, तू बंद कर दे बात नै, डंड लागेगा तो लाला जी कै लागेगा, अपणा क्या न लागेगा।" "लाला जी क्यों लागेगा?" न्यू बोला, "आपां दो, यो एक, अपणी वोट ज्यादा, इसनै खेंची, हमनै बेरा ए कोन्या।" सलाह मिला के सिर के सिर भिड़ा के आंख मीच गए। रेलवे पुलिस भी, टीटी भी, अफसर भी, गदड़, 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 डिब्बा भर गया। चैन खेंची, किसने खेंची, क्यों खेंची, उड़ै आके रोला कर रहे, न्यू कह, आंख मीचे मीचे, "रोला मत करो रे, सोण का टेम हो रहा सै, लाइट रोला नहीं सुहावैगा।" फिर दरोगा जी नै लाई पैणी, न्यू बोला, "लाइट रोला नहीं सुहावैगा। चैन खेंच राखी डिब्बे में आके, किसने खेंची, क्यों खेंची?" न्यू बोला, "जी, हम तो पहली ए चढ़े हैं, हमनै तो बेरा ए कोन्या, ओड़ राज क्या डटेगा यो। हाँ, पर यो लाला जी लटक रहा था, आड़ै सी हमनै देख्या था।" न्यू कहते वहाँ रेलवे पुलिस लाला जी गेड़ लखाई, न्यू बोला, "लाला जी, तन्नै खेंची चैन?" फिर बाणिया तो स्याणा हो सै नी। हाँ, न्यू दरोगा जी, मन्नै खेंची चैन? क्यों खेंची? क्यों क्या खेंची? बोला, "मेरे पीसे खोस लिए।" "किसने खोस लिए?" बोला, "50 इसने, 20 इसने, 70 रुपये खोस राखे हैं।" उन कड़ लखा के न्यू बोला, "रे पीसे खोसे?" न्यू बोला, "ये झूठ बोले।" न्यू बोला, "झाड़ा ले लियो।" ये वो तो पक्की सुन रहे, बतलाऊं थे, 20 मेरे पै, 50 मेरे पै। झाड़ा लिया तो न्यू की न्यू बुझा ही काट दी, न्यू के न्यू पाए। वे 70 रुपये थे, पुलिस नै खोस के वे लाला जी दे दिए। लाला जी तो बैठे बैठे भी दिहाड़ी कर गया, देख ले। 70 रुपये थे, वे लाला जी दे दिए अर चार चार पैणी उनकै मार कर तळै उतर गए। वा रेल पाँच चार कोस चाली, फिर दोनों लखाए, न्यू बोला, "लाला जी नै तोड़ेंगे, अगला टेशन आण दे, अगला टेशन आण दे, अरे के बक्कल नै तारेंगे।" लाला जी बैठा बैठा न्यू कह, "रोला मत करो, रोला मत करो, मैं भी थारे फायदे में सूं।" वो न्यू बोला, "लाला जी, तू म्हारे फायदे में क्यूकर सै?" न्यू बोला, "विचार करो, बुद्धि तै सोचो।" "के सोचें?" न्यू बोला, "यो काम थारी गैल 150 में बणना था, मन्नै 70 में बणवा दिया।" पुराणा टेम अर ब्याह हो गया, ब्याह का है आज दिन। ये बुजुर्ग बैठे हैं इतने, इन्हें बेरा होगा, ब्याह हो गया उसका। अर जिसा इतिहास चल्या हुआ, फेरे हो लिए, सेहरा हो लिया, छन हो लिए, थापा लग लिया, बिदाई का टेम आ गया। अर वो सादा ही था बेचारा, उन्हें बेरा घाट था दुनियादारी का। उन्हें के करया, बिदाई का टेम सी, उसने उसका साला का हाथ पकड़ लिया। बोल्या, "रे रिश्तेदार।" बोल्या, "हाँ जीजा।" "अरे रिश्तेदार भाई काले, तेरी बेबे का के नाम है?" बोल्या, "जीजा, एकदम या के आई तन्नै?" बोल्या, "बता ए दे मेरे यार, तेरी बेबे का के नाम है?" बोल्या, "जीजा, मेरी बेबे का तो," बोल्या, "बहुत ही नाम है।" बोल्या, "अच्छा रै, बहुत ही रै, म्हारै लिखी थी भाई या बहुत ही। चलो ले भाई, बहुत ही सही।" इब दूर के सफर थे, वहाँ बैलां आली गाड़ी होया करती, उसमें बैठ के बहुत ही रो। बंदड़ा जी चल दिए, दूर का सफर था। ये बहुत ही कहना बोले थी, ओ सोचा ले कि मैं बोल बतलाओगे अपना इतने गांव में लेगा। वा बोली ए कोनी, उसने करी हिम्मत सी देसी माणस ने। उसने के करया, उन खोआ का हाथ ला दिया न्यू। बोल्या, बोती। वा शर्मागी। बोली, हाँ जी। अच्छा न्यू बता, तन्नै के के आवै? बोली, जी मन्नै जी हलवा बनाणा आवै, खिचड़ी बनाणी आवै, लापसी बनाणी आवै, चूरमा बनाणा आवै, अर जी बाजरा के रोट आवै, पूरी तारणी आवै। बोल्या, ओहो, एक नंबर का हलवाई पड़ी है, तू तो सही घर बसेगा अपना तो। बहुत बढ़िया, शाबाश। इतनी पूछी थी, इतनी बता दी, फेर चुप होगी। फेर 5-7 कोस गाड़ी चाली, फेर कोई सा, कोई सा तो नहीं बोला है। फेर उस शेर ने हिम्मत करी, फेर उन्नै हिम्मत सी करी, बोल्या, बोती। नई नई थी भी, फेर शर्मागी, बोली, हाँ जी। अच्छा न्यू बता, और तन्नै के के आवै? बोली, जी और मैं सवेरे 4 बजे उठूं, धार काढूं, दूध जमाऊं, उसनै बल्याऊं, उसमें तै मक्खन काढूं, खेती क्यारी के सारे काम जाणूं, सानी नै हाथां तै काट द्यूं। बोल्या, ओहो, खेती क्यारी भी बहुत बढ़िया जाणै भाई, बहुत बढ़िया, सुथरी, बढ़िया छांट के बहू दे भाई, बहुत ही मारता तो। फेर चुप होगी। तीसरी बार जैसे उसने हाथ लाया, बोती, इतने शर्म टूट ली बोती की। बोली, हाँ जी, बोलो, और तन्नै के के आवै? बोली, जी और तो जी मन्नै मिर्गी के दौरे भी आवै। मिस्टोल नहीं हो सै, सबकी वा मीटिंग सी हो सै, के कहूँ ना, सेमिनार। हर एक कंपनी का सेमिनार हो सै, मारुति आल्यां का, हीरो होंडा का, हर एक महकमे का हो सै। एक बार देश के चोर बतलाए, न्यू बोले, भाई, म्हारी भी मिस्टोल होणी चाहिए, सेमिनार होणा चाहिए कदे ते। हाँ, न्यू बोले, भाई, होणा चाहिए। सारे देश के चोर कट्ठे हो गए, सेमिनार कर लिया। उनका सेमिनार हुआ तो भाई बोतल बातल खुल गई, पिया खाई चल गई। अर स्टेज पे हर एक स्टेट का चोर आवै अर अपने स्टेट के चोरों की विशेषता बतावै। तो यूपी से मियाँ जी आए, जालीदार टोपी में, लंबा कुर्ता, ओछा पजामा, अर आके उसने दी स्पीच, न्यू बोला, अब जा अच्छी कमाई नहीं है, अब जा इससे दान किया करो। न्यू बोला, जी कैसे? न्यू बोला, देखो जैसे हम करते हैं। कैसे करते हो? न्यू बोला, जितने रुपये चोर के ल्यावां, घरां बड़ के डबल बेड पर खड़े होके उड़ा दियां, डबल बेड पर पड़ जावें म्हारे, तले पड़ जावें अल्लाह ताला के नाम के दान के। सब ने ताली बजाई दी। पंजाब से सरदार जी आए, न्यू बोला, ऐसे ही हम करते हैं, जितने रुपये चोर के ल्यावां, घरां आके डबल बेड पर खड़े होके उड़ा दियां, डबल बेड पर पड़ ज्यां म्हारे, तले पड़े वाहेगुरु के नाम के दान के। सब ने ताली बजाई। बंगाल के भी आगे, कर्नाटक के भी आगे, महाराष्ट्र के मराठे भी आगे, अपना हरियाणे आला पैग पैग मारै, स्टेज कड़ ना जा। सबका नंबर आ लिया। फेर न्यू बोले, रे तम हरियाणे आले चोर नहीं करते दान? न्यू बोल्या, करां हां भाई, फेर थारा स्टाइल म्हारे पसंद नहीं आया। न्यू बोले, के बात भाई? अरे घरां जाके दान करो। सारे देश के चोर लखाए। न्यू बोल्या, और? न्यू बोल्या, हम तो पहल्यां दान करां, फेर घरां बड़ां। ओए, कैसे? न्यू बोल्या, जिस गाम में के चोरी करके लिकड़ां, लिकड़ते दान करां, फेर घरां जां। अरे कितना? जिस गाम में के रपिये चोरी के लिकड़ां, लाल डोरे तै बाहर लिकड़ां, सीम तै बाहर, अर लिकड़ते सारे रपिये आसमान में उड़ा द्यां, राम नै चाहवै उतने राख ले, तले पड़ जावें म्हारे। म्हारा तो सीधा फार्मूला है। ओ, एक बै बुढ़िया का ताप चढ़ गया। अरे वाह, कोडी, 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 कोडी डॉक्टर धोरै पहुंच गई। न्यू बोली, रे भाई डॉक्टर। न्यू बोली, आ जा ताई, राम राम भाई, ओढ़नू को बिछाऊं, के लिकड़्या, राम राम। के बात सै ताई? अरे थोड़ी गिड़ी ताप नै। डॉक्टर नै चश्मा ला लिया अर पेन ठा लिया। न्यू बोल्या, ताई जी क्या नाम है? न्यू बोली, भाई गेंदोड़ी। उन्नै लिख्या, पेशेंट का नाम गेंदोड़ी देवी। ताई जी कितनी उम्र है? न्यू बोली, भाई दो कम 80। उन्नै लिख्या, एज 78 साल। ताई जी क्या बीमारी है? न्यू बोली, भाई ताप चढ़े है, करड़ा तोड़ राखी सूं जमा। डॉक्टर दवाई लिखण लग गया। न्यू बोल्या, ताई जी गात भी टूटे सै? रे जमा तोड़ राखी सूं भाई। डॉक्टर दवाई लिखण लग गया। फेर न्यू बोल्या, ताई जी जाड्डा दे के चढ़ा, रे दो सोडा तै भी ना उतरता। डॉक्टर फेर दवाई लिखण लग गया। ताई जी, जाड़ भी बाजै हैं? न्यू बोली, भाई बाजती होंगी, अलमारी में धरी थी, बेरा कोन्या। डॉक्टर फेर हांस के दवाई लिखण लग गया। फेर न्यू बोल्या, ताई जी, रोज चढ़ता है? न्यू बोली, ना भाई। डॉक्टर न्यू बोल्या, और? न्यू बोली, एक दिन छोड़ के एक दिन चढ़े है भाई। डॉक्टर न्यू बोल्या, अच्छा, बारी बारी चढ़ता है। न्यू कह के दवाई लिखण लग गया, बुढ़िया ने पेन पकड़ लिया, गलत दवाई लिखेगा। न्यू बोल्या, ताई गलत क्यों लिखूंगा? बारी बारी नहीं चढ़ता, एक दिन छोड़ के एक दिन चढ़े है। डॉक्टर न्यू बोल्या, ताई एक के बात सै। एक के क्यूकर सै भाई? ताई एक के बात सै। न्यू बोली, एक का नहीं सै भाई। न्यू बोल्या, और? तू समझा दे, चश्मा भी तार के धर दिया अर पेन भी। न्यू बोल्या, तू ए समझा दे। न्यू बोली, देख भाई, एक दिन छोड़ के एक दिन चढ़े सै, परसों चढ़्या था, काल नहीं चढ़्या, आज ठाडा चढ़ रह्या है, तड़के नहीं चढ़े, ये परसों चढ़ेगा। डॉक्टर ने हंस के चश्मा ला लिया और पेन ठा के न्यू बोल्या, ताई जी क्या वो अनपढ़ वाली बात है, वही मैं कह रहा हूँ, बारी बारी चढ़ता है। दवाई लिखण लग गया, बुढ़िया न्यू बोली, गलत लिखेगा। ताई एक के बात सै। एक के क्यूकर सै भाई? बारी बारी तो जब हो, एक दिन तेरा चढ़े, एक दिन मेरा, एक दिन तेरा चढ़े, एक दिन मेरा। मैं न्यू कहूँ एक दिन छोड़ के एक दिन चढ़े, तू न्यू कह सै बारी बारी चढ़े है।